उणटीह तारीख़ ते हिकिड़ो नाख़ुशगवार वाक़ियो पेश आयो शदादपुर जद में, जंहिंमें रिपोर्टेडली ॿिनि माण्हुनि खे क़तलु कयो वियो, सरवर साहब खे ऐं मुस्ताक वासर खे। ऐं उन वक़्तु रिपोर्टेडली इहा सिचुएशन हुई त लॻे पियो त डकैती विथ मर्डर आहे, रॉबरी विथ मर्डर आहे। ऐं इहा सिचुएशन हुई, ॾाढो अनफॉर्चुनेट इंसिडेंट हुयो। असांखे न सिर्फ़ु अजी साहब ई कॉल कई, अजी साहब ई फ़ोन कई। ऐं शदादपुर शहर में या सांगड़ ज़िले में अहिड़े क़िस्म जो क्राइम थियण ॾाढो तफ़तीशनाक हुयो। मां पाण उन ॾींहुं विज़िट बि कयो, सॼी टीम मूंसां गॾु हुई, DSP साहब, SPO साहब ऐं टेक्निकल टीम बि असां सां गॾु ई जाइ वारदात जो मुआइनो कयो। हॉस्पिटल बि आयासीं ऐं असां पंहिंजी खुफ़िया तहक़ीक़ात ऐं टेक्निकल इन्वेस्टिगेशन स्टार्ट कई। ऐं टीम असांजी ॾाढो सुठो कमु कयो, DSP साहब, SHO साहब ऐं ॿिया टीम में जेके मेंबर्स हुआ। ऐं अल्टीमेटली थोरे ॾींहंनि में कुझु ई दिनों में, थोरनि ई ॾींहंनि में असां जेके मेन हिन में कल्प्रिट हुया, जवाबदार हुया, उन्हनि खे असां गिरफ़्तार करे वरितोसीं। त उहा ई माई जेका उन वक़्तु उनजो इहो त डकैती करणु आया ऐं मूंखां बि मुंहिंजूं बि फिरे विया। असांखे उते शवाद मिली आहे, असांखे उन वक़्तु शक थी वियो। असां पर इहा ॻाल्हि मीडिया ते न पिया करणु चाहियूं। असां चाहियूं था पहिरियों असां पंहिंजी पक करे वठूं ऐं पोइ अकॉर्डिंगली असां प्रोसीड कयूं। त इन सॼी सिचुएशन खां पोइ वरी असांखे ॿिए जवाबदार जो बि पतो पियो। उन लाइ ख़ुसूसी टीम DSP साहब, SHO साहब कुझु ॿी रफरी सां गॾु इस्लामाबाद विया, रावलपिंडी विया, उतां सर्च करे उन्हनि खे उतां पार्टी मां अरेस्ट करे आया। अॼु ॿिन्ही जी 164 बि थी वई आहे। ॿिन्ही इक़बाल जुर्म बि कयो आहे कोर्ट जे साम्हूं। त मुंहिंजे ख़्याल में ॾाढो पुलिस, शदादपुर पुलिस, सांगड़ पुलिस जी तमामु सुठो एक्ट आहे। ऐं एतिरो वॾो क्राइम, डबल मर्डर हुयो, जेके असां 15 ॾींहं जे मुख़्तसिर अरसे में हल बि कयो, जवाबदार बि हथु कया ऐं जेको वेपन इस्तेमालु कयो असां उहो बि पकड़ियो आहे। थैंक यू, महिरबानी। छा वजह आहे साईं ॿुधाइनि था मर्डर जो? छा वजह आहे एॾो वॾो वाक़ियो? कोई हिकिड़ो ॼणो ॿुधाए। सबबु जेका लेडी आहे सुमेरा, उन जो कोई घरू अनबन हुई पाण में, जेका पंहिंजे ससु सहुरे सां न ठहंदी हुई। उन को प्लान कयो, पंहिंजी सहेली जे मुड़ुस खे इस्लामाबाद खां घुरायो ऐं इन खां पोइ इहो क्राइम कयो। हैदर शाह। ॿिया बि जवाबदार आहिनि या सिर्फ़ु हैदर शाह हिन में मिलो? हैदर शाह ऐं इहा बाई जेका पाण आहे मिसवा सुमेरा, इहे ॿई हुआ। कीअं ट्रेस थियो साईं? हैदर शाह इस्लामाबाद में हुयो? इस्लामाबाद उहो ई मां तव्हांखे चयो न, टेक्निकल टीम जे हवाले सां असां सॼो कॉल ट्रेसिंग, इंट्रोगेशन, इंफॉर्मेशन सॼी असां हिन ते कमआउट कयोसीं, वर्कआउट कयो। हाणे जेका सिचुएशन हूंदी आहे न, त तव्हां ई सम्झो त भई इहे जवाबदार इन्वॉल्व न हुया, असां ज़ोरीअनि खे कयो आहे, त उन्हनि त पाण कोर्ट जे साम्हूं इक़बाल जुर्म करे छॾियो आहे। इहो त सुवाल ई नथो पैदा थिए त इहे न आहिनि इन्वॉल्व। इहे त इन्वॉल्व आहिनि, हिननि कोर्ट जे साम्हूं इक़बाल जुर्म ई कयो। अच्छा सर, ये जेका टीम ख़त्म थी वई। अच्छा सर, ये जेका टीम तव्हां जेका जोड़ी जेका इहा हिकिड़े सूबे मां ॿिए सूबे में वई आहे, उनखे केरु ॿुधायो न? DSP साहब ऐं SHO साहब हुया, उन सां गॾु कुझु बि DSP शदादपुर या DSP शदादपुर। अच्छा, SHO साहब ऐं DSP शदादपुर ॿई हुया। उन खां सवाइ ॿिया सबॉर्डिनेट ऑफिसर सर, उनजा नाला छा? ऐं उतां बि असां उते नाला ॿियनि खे छॾे ॾिनो, टेक्निकल नाला असां नथा करे सघूं। उते असां इस्लामाबाद पुलिस खां बि मदद वरितीसीं। आज जी इस्लामाबाद सां बि ॻाल्हि पहुती, DI साहब जी मुंहिंजी, ऐं उन्हनि बि असांखे सपोर्ट कई। छा वजह आहे हैदर शाह क़तलु कयो और जेका पैसनि जी लालच ॾिनी वई, छा इंट्रोगेशन ॿुधायो आहे? ॾिसो, सिर्फ़ु हिकिड़ो ई मोटिव असांजे साम्हूं आयो त हिन पंहिंजी सहेलीअ तां इहा ॻाल्हि कई ऐं उनखे घुरायो। उहो हिते आयो आहे, पहिरियों रेकी थी आहे ऐं हिकिड़ो ॾींहुं पहिरियों हुन जाइ वारदात विझी आहे ऐं ॿिए ॾींहुं वाक़ियो थियो। ॾिसो, सम्झ वारी कहाणी हुजे हा त इंट्रोगेशन वारी कहाणी बि हुजे हा, पर जॾहिं ॿई तव्हां छा था सम्झो त कोई क्राइम तव्हां न कयो हुजे ऐं तव्हां मञींदो त इहो मां क्राइम कयो आहे, को बि मर्डर जहिड़ो क्राइम, इहे सुवाल जेके आहिनि असांजा हिन केस खे ख़राबु कंदा।
मुंहिंजे ख़्याल में इहे सुवाल न थियणु खपनि जंहिं हुननि पंहिंजो कॉलेज में करे छॾियो आहे। अरे सर सुमेरा ऐं हैदर छा ख़ासियत आहे ॿिया बि आहिनि हिन केस में या ही बि आहिनि हिन वक़्तु इहे ॿई प्राइम सस्पेक्ट आहिनि। हिते